मेरी टोड़ी के फाटक ता लाशा खणा वो टंडरे भावल जा गोड़ा होगा थोरो लाखाट वारन सां गजी रहा जो तो हाशिम जे भाण सां तहज़त कया तू अचे थी तो तोसां मिलणो भी आ तू अचे थी तो तोसां मिलणो भी आ मिलणो तो छा गरजी खिलणो भी आ तुझी लुड़कन सां टेढ़ी कया आजिया तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां तुंहिंजा विख थी खणे सा भी तहरीक आ पंहिंजे बीहे त तारीख़ खे ॼण लीक आ तू थोरो थी थड़के त तहज़ीब तारीख़ आ पंहिंजे संभाली त तारीख़ ॼण ठीकु आ सुहिण तुंहिंजी सिंधो नदी थी लॻे प्यास मुंहिंजी 20 सदी थी लॻे मां प्यासो सदन खां तो प्यासो रहां ॼण काशो कुल्हे ते खयूं थो अतां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां तोसां अहिड़ी मुलाक़ात थी ओचिती जीअं थर मथां ककर वसे क़िस्मती तुंहिंजो विछोड़ो बि ज़िंदगी धरतती तोसां जीवन जनम बि ॼण जन्नती तुंहिंजे मुर्की त मेहरान में मौजा तुंहिंजी कावड़ ॼण कचे में का फौजा वहम ऐं विससान ख़ुशियुनि जे पुठियां दिल खे दर्दनि जे घेरे मां पियो कढां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां तूं भाकुर जे बदिले में भालो न हण तूं भाकुर जे बदिले में भालो न हण मूंसां भुलिजी विछोड़ जो नालो न खण अॻे तोसां केॾो ॾुखियो मिलण ॼण साधे सिंधीअ जो कराची अचण ॼाम छोरे जी अॼु तूं हवा थी लॻी ॼाम छोरे जी अॼु तूं हवा थी लॻी सिंध जे सूंहं जी तूं बका थी लॻी हाणे जेका बि पंहिंजी हयाती ॾियां तोखे वेही ॾिसण जी इबादत कयां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां प्यार धरतीअ सां अदिल वॾो ॾोह आहे प्यार सरतीअ सां थोरो नंढो ॾोह आहे ॾोह थींदो न आहे पर कबो ॾोह आहे मूं हिक ॿिए पुठियां पई कयो ॾोह आहे मूं हिक ॿिए पुठियां पई कयो ॾोह आहे भल ॾियो पिंपड़ियुनि जे टार्चर सेल में भल त पकिड़े विझो अखियुनि जे जेल में ॾोह नंढा ऐं वॾा सारा थो मञा ॾोह अहिड़ा बराबरि कंदो थो रहां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक